ये कौन काम चली हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग एवरीवन। मोर आउ एक नुआ वीडियो को आपण मानक स्वागत। वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आपण माने समस्ते खुशी रे भलरे रुहंतु। मु गाँ को आसी गाँ को आसला परे खरा दिन 12टा रे होउची काइना कुहुड़ी बहुत जोर से होउची। सकाळु सकाळु पूरा कुहुड़ी केमती का हेची, पवन दउची मालो पाग केमती करची। हमर रास्ता ओसार होउची, हाई रोड होबो ना, एपटे पल होउची हम नदी रे। आज हम गाँ हाट कि थंडा लो कुहुड़ी कुहुड़ी एपटे जीवा ना सीधा जा सीधा जीवा। ट्यूबवेल तो फास्ट फास्ट है गाधे थी ओह ज्वर हो गली, थोड़े गाधे की ज्वर हो गली, बसिकी आराम से गाधोले। चलो से जना हूँ कुहुड़ी होली धड़ा धड़ा। पापुलू जो मत कहला नानी रोजे धड़ा धड़ा मुड़ी कल कल। এইটা ଆମ ଗାଁ ଫିଲ୍ଡ। ମୁଁ ଆଗରୁ ଏଇଗୁଡ଼ା ଖେଳୁଥିଲେ ବୁଲୁଥିଲେ। କେତେ ସୁନ୍ଦର ଚଢ଼େଇଟା ବସିଛି ମାଟି ଉପରେ, ଦେଖ। ବେଶୀ ଜୁମ୍ କଲେ ବି ଭଲ ଦେଖା, ଏତେ ଦୂରରୁ ଉଡ଼ିକି ପଳେଇବ ନହେଲେ। ଆସ, ଉଡ଼ିଗଲା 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 ପଳେଇଗଲା। वर्षा दिन रे केते पानी थिला, पानी सुखिकी केमती हो गला। एठी फूल फुटी नहीं, कोई फूल एठी फुटी बढ़िया देखा। एठी गोटे किए तार काढ़ी देइछ आउडा, बाप रे बढ़िया देखा होची। केते सुंदर फुटी, मात्र 2टा फुटी। बढ़िया देखा होची। नानी बढ़िया देखा होची सकाळ दृश्य। बेसी फुटी थिले भल लागि थांता, 2टा मात्र फुटी। एठी नाही, पानी सुखी गलानी आ पोखरी रे आ सेपटे पूरा फांका हो जाइए। केते पानी थिला। धन बेला बासन सब सफा कलानी, जहाँ पिया होइथिला से सब को धोइलानी। धन तमे बहुत काम शिखिलणी ना, केते काम कलानी देख। भोल छुआटा आउ। हाँ हाँ, नानी माने चाहा पी थिले से सब सफा करके रखुची धन ना। ठीक पापुलू सेतिकी धुओ, नाकरू सौ सौ हेलानी। आउरी पानी आनते गले। ए दुष्ट बालक, सेति खेल बापा सेति। पापुलू मते मुंडो कुंडई दउची, मोर जतन नौची पापुलू। मुंड कुंडे दियो, भल छुआटा भल से कुंडे। हाँ बढ़िया कुंडे दउचंती। कुंडे दियो भल से। की करिबी कर एई पटटा कर तळकू कर धन तळकू। हाँ हाँ शिखी देखो मो मुंड मुंड मोर सेवा सबू कर दउची पापुलू। केते बढ़िया छुआटा मोर। गाँव रे सकाळु सकाळु बोलिबारे बहुत सुंदर, माने बहुत भल लागुची। माइंड पूरा फ्री हो जाउची। चलंतु देखिबा हमर राजहंस अंडा देकी छुआ देलेनी। मते गुड़े की खुंपी देलेनी, मु पारुनी तांको सहित छुआ मानू भी धरिया पाई दउनी। चलंतु देखिबा क्यूट क्यूट छुआ मानू। आ पूर्व जो लास्ट टाइम तुम घर को आसती, जी अंडा दौला जो हंसटा तार 4टा छुआ हो सारे। आउ जी अंडा दे नथिला तार अंडा देकी से बसी तार छुआ हेले मते पाखक जीवा पई दउना, मते देखु जानती। ये तार 4टा छुआ, सेटा ता माँ, एटा ता बापा। केमती होउची, केमती अनौची, ता बापा केमती अनौची, ता माँ केमती चिल्लौची। आस आस
मत खाली खुंपे बोली खुंपी देइछंती गला काली आज भी खुंपे बोली आसुचंती आस चिन्हब आस तुम छुआ मान को नहीं जिमी छुआ मान को जगुचंती बिल्कुल पाख भिड़िया दौना आई मो आड़ को आसबनी मत गुड़े गुड़े पहुँची गले मो पछे पछे दौड़ी संगे बाबा मोर पारिनी आउ जड़े ये अंडारे बसी ठीक से देखा होनी एटा तार भी छुआ हम सी भी मत खुंपीब नुहे कि कहनी चुप रही ना गिल तू भी मत खुंपीबू गोड़ेबू टिके चिल्ला चिल्लौनु लो टिके केमती बसी सी देख केमती बसी टिके देख रे देख गोटे लयर आँखि पता पकौनी किछि करूनी बंचीचु ना कौन किछि भी होनी हलुची हलुची ध्यान रे मो कथा शुणी नुहे तापरे छुआ देने मत गुडेब खुंपीब समस्ते मिसिकी नुहे कि मोर भल पाइबा बुझी पारुन नुहे कि तू भल छुआटा मोर हौ हौ तू था मु जाऊची देख एमाने आसिकी खाइले छटका छटिकी मत खुंपीब आहरी ना तुम चार्टा छुआ को नहीं जीवी रह आगुरी आसुली घर को केते सुंदर मो सहित मत वेलकम करते मो सहित कथा कहते आबे छुआ देले जेहेतु मत खाली गुडौच ना खुंपुच हैं खुंपीब मत नहीं जिमी तुम छुआ को केमती होउची बाड़ीटा धरची ना से माने मत किछि करि पारनांती एबे खाली हाथ जदि सेपटे चलिकी जी मत गुडेबे गला काली मत गुड़े जंती अनौची छुआर बाप केमती देखुची राजा मत केमती अनौची गोटे राणी से बस आ गोटे राणी ये केमती अनईची मत हौ खाओ खाओ खाई दियो आज तुम छुआ को धरिकी बुलवा ये मोर कागज फूल है सेपटे देखा होनी एटा बहुत सुंदर देखा होची एई गछटा मो माउसी घर आनी केते बड़ हो जाइए एत बड़ आहरी डाल काटिदेले ना आहरी बहुत सुंदर सुंदर फूल दे था सेपटे सब काटिदेले ना ऑरेंज कलर होता येलो कलर होता सेपटे देखा होनी कौन खाऊ पापलू कौन खाऊ अनेज अनेज खाऊ मत भी दब मत भी दब मंजी में खाती मंजी में खाती धन मंजी में खाती केमती अनौची दियो धन बेसी खाती अनेच बेसी खाती मत गोटे दियो धन दियो टे गोटे दियो धन दियो गोटे हाँ ढेर बड़ हो छुआटा हाँ तमें खाई दियो तमें खाइबनी ओ तमें खाइब खाओ हाँ मंजी थाओ तुम खाई दियो सेमती देख मंजीरा पड़गला हाँ बस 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 ही खाते बस बसी जाओ हाँ बबी नानी कौन खाइब कि खाइब धन
ପିଠା ନା ଆଉ ଟେ ଖାଇବି ପାପୁଲୁ ଏଇଠି କଣ କାମ ଚାଲିଛି ଏଠି କଣ ହାଟ ହାଟ ଏତେ ଜିନିଷ ସବୁ କିଣିକି ଆଣିଲୁ ନା ଧନ ନାନି କିନେ ଖାଇଛି ଆଉ ତୁ ଯେ କଣ ପାଇଁ ଯାଇଥିଲୁ କେତେ କାମ କରୁଛି ପାପୁଲୁ ଆଉ ହାଟରୁ ସଉଦା ଆସିଲା ସବୁ ଏଠି କାଢିକି ରଖିଲା ନୁହେଁ ଆଉଠି ଗଲା ନାନି ସେ ପରିବା ଆଣିତେ ଯାଉଛ ଆଉ ତମେ କଣ ଖାଇଛ କାଇଁ ନାଉ ହେଇଟା ଏଇଟା ଗୋଟେ ଦିଟା ନାଉ ଏଇଟା କଣ ଆ ନା କଣ ଏଇଟା କୋବି ଫୁଲ ହଁ ବଢିଆ ଛୁଆ ସବୁ ଜାଣିଛି ଆଉ ଏଇଟା ଏଇଟା କଣ ଏଇଟା ବାଇଗଣ ଏଇଟା କି ଛତା ବୁଆ କୋଡା ଥାଉ ତାନୁ କୁଲା ନାଲୋ ବୁଆ କୋଡା କାନର କାନ କୋଡା ସିଏ କହୁଛୁ କାନ କୋଡା ଧନ ଏଇଟା କି ଶାଗ ଏଇଟା କି ଶାଗ ପାଲଙ୍ଗ ଶାଗ ଇ ମାଲୋ ସବୁ ଶିଖିଛୁ ଧନ ସବୁ ଜାଣିଛୁ କି ଏଇଟା କଣ ଭଗବାନ ତୁ ଢେର ବଡ ହେଇଗଲୁଣି ଓ କେତେ କାମ କାହିଁକି କାଢୁଛ ଧନ ଏଠି ହାଟ କରିବ କି ନା ଆହୁରି ପରିବା ଆଣିତେ ଯିବ ଧନ ଧନ କେତେ କାମ କରୁଛ କରନି କେତେ ସବୁ କାମ କଲାଣି ଦେଖା କଣ ହେଲା ଓ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ହଁ ରଖିଦିଅ ଖସିଗଲା ସବୁ କାଢିକି ସାରିଦେଲା ତୁ ତଳେ କଣ ଖାଇଦେଲୁ ହାଟରୁ ଆଣିଥିଲୁ କଣ ଏଇଗୁଡ଼ା ଆଣିଥିଲୁ ଖାଇକି ତଳେ ପକେଇଛି ସବୁ ଖଟ ତଳେ ଦେଖୁଛୁ ପାଟିରେ କଣ ଲାଗିଛି ଧନ ଖାଉଥିଲା କଣ ଓ କେକ୍ ଖାଇଥିଲ ଆଉ ଆଲୁ ଚପ ଦିଟା ସେମିତି କରନି ଏଇଠି ରଖ ଏଇଠି ରଖ ହଁ ଦେଖ ପାପୁଲୁ ଟେକିକି କଚାଡ଼ି ଦଉଛି ସବୁ ଶକ୍ତିମାନ ଶକ୍ତିମାନ ପାପୁଲୁ କେତେ ବଡ ବଡ ନାଉ କେତେ ବଡ ବଡ ନାଉ ଫୁଲଟା ରଖ ତାପରେ ଫୁଲ ତାପରେ ଫୁଲଟା ଭଲ ଛୁଆ ଆସୁଛ ଏବେ ଏବେ ଆସୁଛ ନା ଦିନ ସାରା ବୁଲୁଛ ଏବେ ଆସୁଛନ୍ତି ଆଗେ ବାଇଗଣ ରଖ ଆଉ ତୁ ତ ମୋ ବାପା ଆଉ ନେ ପୁରା ମୋ ବାପାର ଆଣିଛୁ ତୁ ଆଉ कार्बन कॉपी केते काम पापुलुर ठीक परिवा बिक्री करिवु धन चलो बिक्री करवा हाटरे धन धन केते टंका सेई गुडा बाइगण केते टंका बाइगण केते टंका हाँ हाँ केते टंका हाँ बाइगण केते टंका केते आउ थरे कुह थरे कहलो 50 टंका आउ सागो केते नेला हाँ पालंग सागो
पालंग सागर दाम केते टंका 20 टंका बढ़िया छे माल कही दउछु सब कथा हाँ 20 टंका आउ फूल कोबीटा केते टंका नेला काई से जो फूल कोबीटा ভিতরে फूलटा এটা 50 टंका 50 टंका भल छुआ सब जन चाउ नाउ নাও দে নাও এই দিটা हाँ দিটা केते टंका 20 टंका 20 टंका हाँ हाँ तो हे गलु ढेर बड़ हे गलानी पापुल সেউটো पापुल ढेर आ सेई गुडा केते टंका सेई गुडा সিম্বুলা हाँ सिंबो गुला 50 टंका 50 ई मालो मो गेलु पचट सबु जानी ची केईटा केते टंका ने बढ़िया छुआटा बढ़िया আরে এই পালং কথা हाँ पालंग साग এই ভাইলা मु टिके साहाଯ୍य करिमि किए आसिला गो किए आसिला कहलु मु टिके साहाଯ୍य करिमि तते रखिबार আপরে ওলা रखिबार साहाଯ୍य करिमि ना धन ना एकुटिया रखि पारिबो ওরি যাউছি हाँ पदी जाउती हाँ हाँ भल छुआटा धन मु रखिमि ना तमे रखिबो মু লখি দে तमे रखिबो मु साहाଯ୍य करिमिनी कलिमिनी সাহায্য করি বাবাকে ओ बाबू को साहाଯ୍य कलिबो हौ दियो करि दबा ना छुट होउची धन पालंग साग रख एथर आस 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 আও কবি हम्म কবি আও পালং हाँ रख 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 ସେଠି ଗୋଟେ କୁକୁଡ଼ା ବେଟି ପୋଟ रख रख भल छुआटा ନିଅ ସୁନା मु रखी दउची पाखर रो मु देउची पाखर খাউছে হ্যাঁ तम आउ कोन मु रखिबी धन ना तमे रखिबो ଏ ମା ମାଛ ଖାଇବୁ ନା ସେଠି କିଏ ଗୋଟେ କୁକୁଡ଼ା धन धन ଜାଣିନି ସେ କିଏ ବୋଲି बाबा धन खाऊ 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 काम करची आउ ଖାଇଦିଅ ଧନ ଆଗେ आउ साग आगे पुरेबो खाऊ खाऊ ବାପ पछरे खाइबा କାମୁଡି କାମୁଡି ଯିବ ହାତକୁ ରାଗି ହେଇକି ফাটি দিব किछ हबो धन এই শাগগুলা ফাটি দিব ओ साग गुड़ा फाटी जीवो ଆଉ लंबा चके खाइबार नहीं तोर दांत पुक होउची चुप पापलू कोन हैला तते कोन शीत लागुनी देखो ई चॉकलेट मते आ पिटिबो না किछि देमिनी না আও পিটি বিলি पिटिबुनी না क पिटिबुनी तो না तमे तमे तो एटा गुटे खाउछो एटा गुटे खाउछो আও বদমাস করিবি ना दिए जीवनी तमे खाई सारो सेटाकू না এটা কি केडी पकेइला लो देखो चॉकलेट खाइबो ना ब्रेड चॉप खाइबो चॉकलेट खाइबो ना ब्रेड चॉप खाइबो हैं চকলেট ब्रेड चॉप खाइबो नी तो না हौ नियो गुटे नियो केइटा नबो एटा नबो ना सेटा नबो गोटे नियो केइटा नबो সেবু हौ ने आ मते पार्टी करिवोनी हैं मते नानी डाकिबो एथर हला आउरी देबी तो चके এটিকে केतरा चॉकलेट नला देखो देखो দিতে হে हाँ भल छोटा आ गुटे काला ना नहीं गलनी आ गुटे कालाटा কলাটা कही কই सेठी अच्छी खोज पाइबो अच्छी खोज सेठी কই सेठी भीतर अच्छी हे जे ए देखिबा मु देखि दोचे ए जे না এটা নুহ आर भई एटा नबो रुह मु टिके देखि दउची रुह না না एगुड़ा मु खाइमी गो धन मो पई आनी थिनी কই तमर लंबा चॉकलेट अच्छी मंच चॉकलेट खाइबो तमे মো एगुड़ा मु खाइबी এগুলা রাখি দিও एगुड़ा मो चॉकलेट হ্যাঁ सेठी बस মুখতে নেই দি हाँ तुमको देमी बस উছিলি हम्म দেখি চকলেট हाँ हाँ देखिले नहीं से चॉकलेट धन এটা কি চকলেট तुम पाई नुहे धन एगुड़ा मो पाई आनी तमे कि चॉकलेट खाइबो एगुड़ा मत ए चॉकलेट गुड़ा मते भल लागुनी धन এইটা ऑरेंज खाइबो एटा खाइबो खाइ दियो एटा खाइ दियो सेटा काडी थिनी এটা নুহ काडी थिनी सेटा खाइ दियो এইটা ଆଉ গুଟେ এইটা না हाँ से आउ एटा नबनी হ্যাঁ
এইটা নবনি ଆଉ ইমিলিটা ଏଟା ଏଟା ହେ ହୁଁ ୟା ଏଟା ସାଙ୍ଗର ନା ଏତେ ନିଅନି ଗୋଟେ ଗୋଟେ ଦିଟା ଦିଟା ନିଅ ପଛରେ ତମେ ଆହୁରି ନବନି କି ଆହୁରି ମାଗିବ ଦେବି ତମକୁ ସେତିକି ନୁହେଁ ଧନ ସେତିକି ନୁହେଁ ତିନିଟା ନିଅ ତିନିଟା ନେଇଛି ଦେଖୁନ ଏଇ ତିନିଟା ନେଇଛି ତିନିଟା ନେଇଛ ଚାରିଟା ନେଇଛ ଗଣୁନ ମୁଁ ତ କେଇଟି ଗନେ ହଁ ତମେ ଗଣ ଗଣ 1 2 3 ପାଞ୍ଚ ପାଞ୍ଚ ଆଉ ଥରେ ଗଣିଲ ଆଉ ଥରେ ଗଣ 1 ଆଉ ଥରେ 2 3 ଆଉ ଥରେ ଏକ ଏକ ଏଇଠୁ ଗଣ 1 2 3 4 ନା ଧନ ଏମିତି ଏକ ଦୁଇ ହଁ ସେମିତି ଗଣ 1 2 3 4 ଚାରିଟା ଗଣି ଶିଖିଲାଣି ଏଇଗୁଡ଼ା ପୁରେଇ ଦବା ହେଲା ମୁଁ ପୁରେଇବି କାହିଁ ସେ ତା ଖୁଅଟା ତା ଖୋଲା ତ ଏଇଟା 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 ଏଇଠି ପୁରେଇ ଦବା ଦିଅ ପୁରେଇ ଦିଅ ନହେଲେ ବଦନାନି ପାଠ କରିବ ହଁ ହଁ ବଦନାନୀ ପାତି ଗଲିବ ଏଇଟା ଥାଉ ହୁଁ ସବୁ ପୁରେଇ ଦବା ହଁ ହଁ ପୁରେଇ ଦବା ନହେଲେ ସେ ମାନେ ଏଇଟା ଥାଉ ମୁଁ କରିବି ତମେ କର ସବୁ ଏଇଟା ଖଟା ମିଠା ଖାତା ମିଠା ଏଇଟା ଖଟା ମିଠା ଖଟା ମିଠା ଖଟା ମିଠା ଏଇଟା କି ଚକୋଲେଟ ସେଟା ଭଲ ଲାଗୁନି ଧନ ମତେ ମୁଁ ଖାଇବି ହେଁ ହଁ ତମେ ଖାଅ ମୁଁ ଏଇଟା ଖାଇବି ହେଁ ରଖିଦିଅ ଆଉ ଏଇଠି କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା କି ଚକୋଲେଟ ଅଛି ଏଠି ବି ସେଇ ଚକୋଲେଟ ଅଛି ସେଇଟା ରଖିଦିଅ ଆରଟା ଦିଅ ଏମିତି ଗୋଟେ ଅଛି ଦିଅ କାଢ଼ ସେଇଠି କଫି ଚକୋଲେଟଟା ଅଛି ସେଠି ମୁଁ ଢାଳିକି ହଁ ହଁ ଢାଳିକି କାଢ଼ ଏଇଟା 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 ଦିଅ ଏଇଠି ଏଇଟା କଫି ଚକୋଲେଟ ଏଇଟା ପୁରେଇ ଦେବା ଏଇଟା ଉଠେରେ ଏଇଟା ଉଠେ ହେଁ ମୁଁ ଏଇଟା ଉଠେ ମିଶେଇକି ନଉଛୁ ହେଁ କେତେଟା ହେଲା ଗଣନା ଆଉ ଥରେ 1 2 3 4 5 ହଁ ହଁ ପାପଲୁ 6ଟା ଶିଖିଗଲା ଗଣି ହଁ 6ଟା ହେଲା ଆଉ ଏଇଟା ହେଁ ଏ ମା ଏତେ ନିଅନି ଖାଇବ ପଛରେ ତମେ ତ ଖାଇବ ଦେଖ ଧରି ଥାଉ ହୁଁ ସେ କେମିତି ଖୋଲିଲା ଖୋଲିଗଲା ମୁଁ ଖୋଲି ଦେଇଥିଲି ବନ୍ଦ କର ଥାଉ ସେମିତି ତମେ ବନ୍ଦ କରିଦିଅ ବନ୍ଦ କର ନାନି ପାର୍ଟି କରିବ ହଁ ନା ତୋ ନାନୀ ଖାଲି ପାଟି କରିଦଉଛି ନା ଦିଅ ଛାଡ଼ ମୁଁ କରିଦଉଛି ରୁହ ରୁହ ସେଇଠି ରଖ ସେଇଠି ନୁହଁ ତାଙ୍କୁ ଅଲଗା ରଖିବା ଏଇଟା କି କଲର ଧନ ଏଇଟା କି କଲର ଖଟା ମିଠା କଲର ନା ନା କି କଲର ହେଇଛି ଚକୋଲେଟଟା ଏ ଖଟା ମିଠା ଏଇଟା ଖଟା ମିଠା ଚକୋଲେଟଟା ଯେ କି କଲର ହେଇଛି ମୁଁ ତ କୁହ କି କଲର କୁହ এইটা কি কলর হয়েছে এইটা এটা কেমতিকা দেখা হচ্ছে কলা কলা আর এইটা খটা মিঠা এটা কেমতিকা দেখা হচ্ছে এইটা এটা কি কলর তুমি কুহ তুমি কହୁନ তুমি তো জানিছ কলর সব এইটা কলা কলা ଆଉ এইটা কি কলর এইটা কি কলর এই ঢাଳି দেলা ସବୁ ঢাଳିଲା এই মু এইটা এটা কি কলর তুমি কুহ এটা সবুজিয়া কলর হ্যাঁ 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 সে জানিলা এইটা এটা কি কলর কুহ এটা ভাবি কি কুহ ভাবি কি কুহ মু বুঝি পারুই কি রঙ এটা কি রঙ হইছি এটা কি রঙ হলদিয়া রঙ হ্যাঁ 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 মু গেলু পচাটা মু গেলুটা কোন ছুয়াটা মু গেলু সবু জানিছি না এটা বি কলা রঙ আর এইটা কি কলর তো অনেক কলর হ্যাঁ বড়িয়া ছুয়া মু গেলুটা বড়িয়া ছুয়া সবু কলর জানিছি পরিবার কেতে দাম সে সবু জানিছি নুই ধন এটা খুলি দে ও এটা তমর এটা খুলি দে দিও খুলি দেবে তমর এটা রখি দেবা দিও এইটা এটা এইটা এইগুলা গোটে জায়গা রখিবা হলা এইটি নাই নাই এଠି ରଖିବା
ଏଉଲା ନାଇଁ ଏଠି ରଖିବା ଏଠି ରଖ। ମୁଁ ପୁଣି ଗଲାବେଳେ ଖାଇମି ନେଇକି ଯିବି। କେଠି କେଠି ଭୁବନେଶ୍ୱର। ଆଉ ରାନ୍ଧବା। ହଁ ଆସିଲା ବେଳେ ଆହୁରି ଆଣିଦେବି। এইটা বুটে পাইছি পাইছি ହଁ এগুলা কিছুটা কুন্ডেইছি କୁଣ୍ଡେଇ ହଉଛୁ। এইটা এইଗୁଡ଼ା ବି ଫୁଲାଅ। ଏଗୁଲା ବି ପୁରେଇବା। କେମିତି ପୁରେଇବା ଆସିବ ଚାଚୀ ବାବା ଆସିବ। କେଇଠି ଆସିବ ଧାନ? ଏଠି କ'ଣ ପାଇଁ? ଏଇ ଚକୋଲେଟ ନେଇବାକୁ। ଚକୋଲେଟ ନେବାକୁ? ହଉ ରଖିଦିଅ। ତମର ପକେଟରେ ରଖିଦିଅ। ପକେଟ ତୋର କ'ଣ କରୁଛୁ କି? ପକେଟ ନାହିଁ। ତମ ଚକୋଲେଟ ରଖିଦିଅ। ତମେ ଏଟେ ଗୋଟେ ଖାଇବ, ଏଇଟା ଗୋଟେ ଖାଇବ, ଏଇଟା ଗୋଟେ ଖାଇବ। ଏଇ ଦିଟା ରଖିଥିବ ହେଲା। ଏଇ ଦିଟା ଏଇଠି ରଖିଦବା। ଆଉ ଥରେ ବେଳକୁ ନବ ନା। ତମେ ତ ଖାଇଦବ ସେଇଠି ରଖିନେ। ଏଇଠି ରଖିଦଉଛି, ଆଉ ଥରେ ବେଳକୁ ନବ। ଏଇ କଥା ମାନୁନ। ଦୁଷ୍ଟ ହେଲେ ଆଉ ଦେମିନି ଯେ, ଆଉ ଆଣିମିନି। ଦିଅ ମତେ ଗୋଟେ ହେଲେ ଦିଅ। ଏମିତିକା ତୁ ପୁରା ଶିଖିଛୁ। ଶିଖେଇଥିନି। ହଁ ସେମିତି ମୁଡ଼ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ରୁହ। ଧନ ଟିକେ ଖାଲି ରୁହ। ଦେଖ ନା ନାଇଁ ଏମିତି ମୁଡ଼ ଖୋଲ। ଆରପଟେ ବି ସେମିତି ଖୋଲ। ସେପଟେ ସେପଟେ ନୁହେଁ, ଏପଟେ ଖୋଲି ପାରୁନି। ମିଠା ଚକୋଲେଟ ଧନ, ମିଠା ଚକୋଲେଟ। ଖାଇବୁନି ଏବେ? ହଉ ଖାଅ ଖାଇଦିଅ। ହଁ ନେଇଯିବି, ତୁ ଖାଇଦେ। ଖାଇଦିଅ। କେମିତିକା ଲାଗୁଛି? ତମେ ଖାଇଛ, ତମେ କହିପାରିବ ନା କେମିତି ଲାଗୁଛି? ମୁଁ କେମିତି କହିପାରିବି? ଭଲ ଲାଗୁଛି? ମିଠା? ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଖାଅ। ଏତେ ଜଲ୍ଦି କାହିଁକି ଖାଉଛ? ଏଗୁଡ଼ା ରଖିଦଉଛି ହେଲା। ମତେ ଗୋଟେ ଦିଅ ଧନ, ମତେ ଗୋଟେ ଚକି ଦିଅ ଧନ। ନା ପାଇଡର ନୁହେଁ, ମତେ ଗୋଟେ ଚକି ଦିଅ ଧନ। ଗୋଟେ ଚକି ଦିଅ ନା। ମୁଁ ଛୁଉନି ମାନେ ମତେ ଠକେଇ ଦଉଛୁ। ଗୋଟେ ଚକି ଦିଅ ମତେ। ଗୋଟେ ଦିଅ ନା। ଏଇଟା ନେବ ଦିଅ। ମୋ ଲମ୍ବା ଚକୋଲେଟ ଅଛି, ଯାଉଛୁ ଖାଇଦେବି। ଦେବିନି ତମକୁ। ମୋର ଲମ୍ବା ଚକୋଲେଟ ଖାଇବି, ଦେବିନି। पपलू मत चॉकलेट दो, लंबा चॉकलेट खाएंगे। देलो थैंक यू पपलू। करो तमें तो करी पारो ना। करो तमें। एटा गोटे बड़ चॉकलेट बुझिल। गोटे बड़ चॉकलेट गछ हो गला। कलर पत्र होइछि तार। देखिल एटा कौन कलर कहल सब? ऑरेंज रंग। हाँ आउ तापरे नालिया रंग। तापरे से कह तमें कह कह। तापरे एटा की रंग? एटा
କି ରଙ୍ଗ? ଏଟା ସବୁଜିଆ। ସବୁ ତ କହିଦେଲୁ ଆଉ ଏଇଟା ଧନ କହିନୁ ଏଇଟା ପିଙ୍କ ରଙ୍ଗ ନୁହେଁ ଧନ କୁହ ଭଲସେ କୁହ ଏଇଟା କି ରଙ୍ଗ? ସେଟା ପିଙ୍କ ନୁହେଁ ଏଇଟା ହଉଛି ୟେଲୋ ହଳଦିଆ ରଙ୍ଗ ୟେଲୋ ରଙ୍ଗ କହିଦିଅ। ୟେଲୋ ମାନେ ହଳଦିଆ। ଏଇଟା କୁହ ଏଇଟା ହଁ ଖୋଲିଦେମି ଏଇଟା କୁହ ଏଇଟା କି ରଙ୍ଗ? ଦେଖନି ତମେ ଖାଇଦିଅ ସେଟା ଖାଇଦିଅ ଏଇ ସେମିତି ଖାଉଛ କେମିତି ଖାଇ ଶିଖେଇଥିଲି ସେମିତି ଖାଅ। ଖାଇଦିଅ ସେମିତି ଖାଆନ୍ତିନି। ଏଇଟା କି ରଙ୍ଗ କୁହ ଧନ ଏଇଟା କି ରଙ୍ଗ କୁହ ତମେ ଜାଣିଛ ବ୍ଲୁ ରଙ୍ଗ କି ରଙ୍ଗ ଏଟା କି ରଙ୍ଗ? ବ୍ଲୁ ରଙ୍ଗ। ଧନ ତମ ନାଁ କଣ ଧନ? ଭଲସେ କୁହ ବୁକୁ ନା ବୁକୁଲୁ? ବୁକୁଲୁ। ନୂଆ ନାଁଟା କଣ ତମର? ବଢିଆ ଛୁଆଟା ଜାଣିଛେ ସବୁ ଜାଣିଛେ। ଦିଅ ମୁଁ କରିଦେବି ବଢିଆ ହବ ଚକୋଲେଟ ଦେଖାଯିବ। ପଇସା ଅଛି କି ନାଇଁ ବଡ ଗର୍ବର ସହିତ ଯାଉଛି ମୁଁ ମାଛ ଆଣିବା ଧନ କାନ୍ଦି ପକେଇଲା ଲମ୍ବା ଚକୋଲେଟ ଦିଆ ହଉନି ବୋଲି। ବାବା ଏଇ ଗୋଟେ ଖାଅ କି କାନ୍ଦ ତୋର ଖୁସି ଚକୋଲେଟ ଖାଇକି ଏଥର ଲମ୍ବା ଚକୋଲେଟ ଖାଇକି ଖୁସି ତ ଲମ୍ବା ଚକୋଲେଟ ଖାଇକି ଲମ୍ବା ଚକୋଲେଟ ଖାଇକି ଖୁସି। କେଡେ ଯାଉଛ ଏଠି ଆସ ଗୋଟେ କଥା କହିବି ଘର ତ ଏଇଟା ଆଉ କିଏ ଘରକୁ ଯାଇବୁ କିଏ ଘର କହିଦେନ କିଏ ମା ଘରକୁ ତୋ ଘରକୁ ତୋର ଆଉ ଗୋଟେ ଘର ତିଆରି କଲୁ ନାକି ସେ ଧନ ଶୁଣ ଗୋଟେ କଥା କହୁଛି ଆସ ଏଇଠି ବସ ନହେଲେ ଆଉ ଚକୋଲେଟ ଦେମିନି କଥା ନ ଶୁଣିଲେ। ହଁ ଭଲ ଛୁଆ ଆସ ଏଇଠିକି ଏଇଠି ବସ ଭଲ ଛୁଆ ରୁହ ଭଲସେ ବସ ଏଠି ହେଲା। ଭିଡ଼ିଓକୁ ଏଠି ଏଣ୍ଡ କରୁଛେ ତ ଅଲ୍ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ବାय ବାय।